नमस्कार, कार्यक्रम खट्टियां मिट्ठियां गल्लां च थुआढ़ा स्वागत ऐ। इस कार्यक्रम च अस जेह्ड़ा रोज दा इक विशे चुनने आं ते अज्ज दा जेह्ड़ा विशे असें चुनेआ, में ते मेरे सैहयोगी शमी दमीर होरें जेह्ड़ा विशे अज्ज चुनेआ ऐ, ओह् ऐ शिड़कै दे मझाटै जेह्ड़ी नाली जां होर दूए जेह्ड़ी शिड़कै गी पुट्टी दित्ता जंदा ऐ, लेकिन उसदे बाद उसगी भरदा कोई नेईं ऐ। ते उसगी लेइयै किन्नियां परेशानियां होंदियां गड्डियें दे जेह्ड़े ड्राइवर न उ'नेंगी, ते कन्नै गै किन्ना जेह्ड़ा ओह् इक गंदी चीज लगदी ऐ। जिसलै सब किश ठीक होंदा, स्मूथ होआ होंदा ऐ, ओह् बिच इक खड्डा जेह्ड़ा कड्ढी दित्ता जंदा ऐ, नाली जेह्ड़ी कड्ढी दित्ती जंदी ऐ, ओह् जेह्ड़ा हादसें दा बी केई बारी शकार उत्थें जेह्ड़े ड्राइवर जेह्ड़े होंदे न। ते एह्दे पर ज़्यादा जेह्ड़ी गल्लबात मेरे सैहयोगी जेह्ड़े तुसेंगी दस्सङन ते जानकारी बी जेह्ड़ी किश देङन। सभनें तो पैह्लें गुलिस्तान डोगरी चैनल दिक्खने आह्ले साढ़े दर्शकें गी जै डुग्गर, जै डोगरी ते जै भारत। और स्पैशल दविंदर जी, तुसें जेह्ड़े बड़े-बड़े शैल विशे लेइयै आंदे ओ, जेह्ड़े कि जनता दे कन्नै जुड़े दे होंदे न और जनता तक एह् पुज्जने बी जरूरी न। और जनता बावस्ता इ'नें जेह्ड़े साढ़ा सब्जैक्ट होंदे न, इं'दे कन्नै बड़ा उं'दा रोज सवेरे शामीं इं'दे कन्नै बावस्ता होंदी ऐ। गल्ल करचै जेकर, दिक्खो, कैसी विडंबना ऐ, पैह्लें ते सड़क बनदी निं, जेकर बनी जाए ते फिर त्रिये दिन उसी तोड़ी दिंदे न। पुट्टी दित्ता जंदा ऐ। मिगी एह् निं समझ आ दी, एह् तोड़ने आह्ला डिपार्टमैंट, उं'दा कम्म छड़ा तोड़ना गै ऐ ते बनाने आह्ला डिपार्टमैंट छड़ा बनाना गै ऐ, ते इं'दी रासलीला लग्गी रौंह्दी ऐ। फ्ही जेकर गल्ल ओह्, एह् होई गल्ल डिपार्टमैंटें दी, ते चलो डिपार्टमैंटें दा एह् होंदा कि जि'यां हून पाइपां पौंदियां न बड्डी बड्डियां, ते उ'नें उं'दे कन्नै होंदी ऐ तालमेल कि उ'नें अगर पुट्टेआ ऐ ते उ'नें गै सड़क बी बनानी ऐ, एह् जित्थें तक मेरा ख्याल ऐ। पर जेकर आम लोक जेह्ड़े ना, जिसी दिल करदा बश्कारे सड़कें, जि'यां तुसें अज्ज दा जरूरत पौंदी ऐ। हां, जिसी जरूरत पौंदी ऐ, उ'नें नलका लाना अपना, ते ओह् निं अग्गें दिखदा, पिच्छें दिखदा, ओह् नलके आह्ले बलांदा ते मरवांदा बिच्चों गैंती, ते सड़क दा जाए बेड़ा गर्क। ते इस करियै सड़क दा बुरा हाल होई जंदा ते ओह् अपने नलका लोआई लैंदे न। ते ओह् निक्का जेहा जेह्ड़ा उ'नें खड्डा कड्ढे दा होंदा, ओह् जिसलै गड्डियां बजदी रौंह्दियां, बजदी रौंह्दियां, बजदी रौंह्दियां, ओह् खड्डा बनी जंदा बड्डा खड्डा। बिल्कुल, जिसलै उसगी पानी बजदा ना, हां। पानी कन्नै ओह् लोथां फिर ओह् जिसलै टायर बजदे गड्डियां दे, हां, ते ओह् होर जेह्ड़ा बड्डा बड्डा होंदा जंदा, हां। ते ओह् फिर हादसें दा इक वजह बनदा ऐ, फिर जि'यां, हां, सड़क हादसा होई जंदा। जेकर गल्ल करचै अस, जि'यां साढ़ियां बड़ियां अच्छियां स्टेटां न जित्थै नेह् कनून बने दे न, जि'यां में गल्ल करगा अपने चंडीगढ़, दूर निं जागे अस, चंडीगढ़। चंडीगढ़ दा दविंदर जी नेहा कनून ऐ, होर बी बड़ी जगह होगा, मगर जित्थै तक असेंगी पता, असें ओह्दी गै गल्ल करने आं कि जेकर तुसें अपने नलका लोआना ते फ्ही जे परमिशन लैनी ऐ ते उत्थै ओह् तुसें कुत्थों नलका लोआना, किन्ने किलोमीटर ऐ, किन्ने मीटर ऐ, किन्नी सड़क तोड़नी ऐ, ओह् पूरा उत्थै विवरण देना पौना। ते ओह्दा उ'नें जां ते उ'नें खर्चा पैह्लें गै लुक्क दा, बजरी दा उ'नें तराई लैना, ते जां फिर उ'नें उत्थै ओह्दे पैसे रक्खी लैने न कि एह् तुसें देना लिखियै कि जेकर तुस सड़क तोड़गे ओ ते उसी बनागे ओ। ओह् गलांदे ना कि लातों के भूत बातों से नहीं मानते हैं। ते जरूरी बी ऐ कि एह् दे जेह्ड़ी कनून, नियम कानून हून ते बनी गे, एह् बनेआ कि जेह्का शिड़क पुट्टग ते उ'ऐ उसदी जेह्ड़ी भरपाई बी करग, मतलब उ'ऐ शिड़क, अगर कोई शिड़क पुट्टदा ऐ तां उ'ऐ उसगी बनाग। साढ़ी एह् प्रापर्टी ऐ ना दविंदर जी, असें गै सड़का उप्पर लंघना, असें गै सड़का उप्पर टुरना। अच्छा, जेकर सड़क खराब होई जाए ते फिर अस गालां कुसी कड्ढने आं? फ्ही आई जंदी सरकार। प्रोटेस्ट कुदे खलाफ करने आं? सरकार उप्पर आई जंदी। सरकार उप्पर। ते साढ़ा कोई फर्ज नहीं बनदा। बिल्कुल, आम लोकें दा बी जेह्ड़ा फर्ज बनदा ऐ कि भाई जेह्ड़ियां संपत्ति ऐ, जेह्ड़ी जायदादां साढ़ी ऐ। जायदाद गै इक ते साढ़ी गै, ते इसगी सांभना जेह्ड़ा साढ़ा बी जेह्ड़ा फर्ज बनदा ऐ। दिक्खो, लोक केह् करदे, एह् जि'यां अस आखने आं केई बारी, "हिंदुस्तान ने असेंगी केह् दित्ता?" नेवर। अस हिंदुस्तान गी केह् देआ दे आं? दिक्खो, गल्ल उ'ऐ ना, अस इक सफाई बी निं रक्खी सकदे। दिक्खो, अस घरा दी सफाई करने आं ते बाह्र गली सुट्टी दिन्ने आं, ठीक ऐ दविंदर जी, मगर अस घरा दी सफाई करने आं ना, घर साढ़ा, ते क्या एह् देश, एह् गली, एह् म्हल्ला, एह् शैह्र, एह् साढ़ा नेईं ऐ? जेकर अस उसी अपना सोचने आं, समझने आं, ते फिर साढ़े दा फर्ज बनदा। हां, कोई बी लैंदा गैंती ते उसी खड्डा कड्ढी दिंदा, पर एह् खड्डा कड्ढने शा पैह्लें, हून जि'यां तुस आखा दे, नमां रूल इत्थै बी लागू होआ दा ऐ, खड्डा कड्ढने शा पैह्लें तुसें 10 बारी लिखियै देना पौग, इन्ना मुआवजा होग, इन्नी सड़क तोड़नी, इन्नी लुक्क, बजरी, जो रेत, सब ओह्दा पैह्लें गै उ'नें ओह् लेई लैना खर्चा, ते फ्ही ओह् सड़क बनानी। मते बारी अस बडलै जिसलै दफ्तर आने आं, केईं बारी दिक्खने आं, सड़क इन्ना सारा खड्डा होंदा ऐ, जिसलै शामीं जंदे ओ ते ओह् खड्डा बड़ा नाला बनी जंदा। बिल्कुल, केई थाह्रै पर ऐसा होंदा कि अगर जि'यां गै नमीं लुक्क जि'यां पौंदी ऐ, कुतै नमीं लुक्क पवा करदी ऐ, ओह्दा त्रीया चौथा दिन जां फ्ही हफ्तै खंडै दे अंदर उत्थै ओह् जेह्ड़ी शिड़क पुट्टी दित्ती जंदी ऐ ते नालियें दा जेह्ड़ा जोर जेह्ड़ा फगड़ी लैता जंदा ऐ, नालियां कड्ढनियां जेह्ड़ियां शुरू करी दित्तियां जंदियां न। लेकिन ओह्दे बाद ओह् जेह्ड़ा उत्थां मलबा निकलदा ऐ, कोई गिट्टी पत्थर जेह्ड़ा निक्का निक्का निकलदा, ओह् जेह्ड़ा मलबा उत्थै गै जेह्ड़ा रौंह्दा ऐ, केई दिन जेह्ड़ा उत्थै गै रौंह्दा ऐ। ते जिन्ने चिर उत्थै कोई ढोऐ नेईं, द'ऊं टैरी गड्डियें आह्ला कोई पुट्ठा नेईं पवै, उन्ने चिर उत्थै सुद्ध निं लैती जंदी। ओह्दे बाद कोई म्हीना खंड जेल्लै पुट्ठे द'ऊं चार बंदे होंदे, ओह्दे बाद सुद्ध लैती जंदी। फ्ही ओह् जेह्ड़े गंद जेह्ड़ा जां जेह्ड़े गिट्टियां पत्थर जेह्ड़े शिड़कै उप्पर होंदियां, उ'नेंगी चुक्केआ जंदा। दविंदर जी, ओह् है नी इक गाना, "सब कुछ लुटा के होश में आए तो क्या आए?" मतलब, जेल्लै इन्ना किश होई गेआ, कोई बेचारा मोटरसाइकल आह्ला जां स्कूटर आह्ला जां स्कूटी आह्ला डिग्गी जाग, टांके दो चार लग्गन गे, फ्ही तुस ओह् कम्म करगे। ओह्दे शा पैह्लें एह् उ'नेंगी पेनाल्टी होनी चाहिदी, जिं'दी बजह कन्नै ओह् सड़क तोड़ी गेई ऐ। एह् पूरा मुआयना होर गौरमैंट गी चाहिदा। अस आम शैह्री ओह्दा सैह्योग करगे कि जि'यां बी जि'नें एहो जेह् रूल बड़े जरूरी न कि अस लोक इ'यां निं समझी सकदे ते रूल दे मताबक गै समझी सकदे। बिल्कुल, जेह्ड़ा खड्डा कड्ढेआ जंदा, कोई अगर शिड़क पुट्टी जंदी ऐ, कोई जरूरतै मताबक गै अगर पुटदा ऐ, ते ओह् खड्डे भरने बी चाहिदे, तां जे हादसें दी बजह ओह् नेईं बनै। अज्ज दा जेह्ड़ा विशे हा कार्यक्रम खट्टियां मिट्ठियां गल्लां च, शिड़कै दा मझाटै जेह्ड़ा खड्डा, ते ओह्दे उप्पर गै असें गल्लबात बी कीती ऐ। ते हून असें, यानी कि मिगी ते मेरे सैह्योगी होरें गी देओ इजाजत। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत।